बाहर निकल, बाहर निकल। बता, इतनी सिंगर की किस यार से मिलण जावै है? न्यू तो बता दो। क्यों बोला रही है? के गलत कहण लाग रहा है? सही तो कहा है। तो माँ, के गलती कर दी मन्नै? वो गलती दिखण लाग रही है, आंख्यां का संदक है। वो मैं मेरी फ्रेंड की शादी में जाऊं थी। किसतै पूछ के? किसने कही थी जाण की? 2 दिन पहले इन तै बताई तो थी। अर नाट्या था ना मैं, कोन्या जाणा। बोला मेरी भायली सै, न्यू सै, बचपन तै सेत्ती पढ़ोड़े हाँ। मेरी बात सुण, भायली नै तो तेरे पीहर तक रह ली, आड़ै तक संबंध रखण की कोई जरूरत नहीं सै। बता दी तेरे तै। माँ, ये अपणे लायक के कोनी, इसनै घरां ए को राखां। अरे मन्नै तो जमा ए पसंद कोनी थी शुरू दिन तै, करूँ के, बिचौले की तो हो रही है सारी। हाँ, जिब तो बोले दहेज में गुट्ठी देवांगे, सोना कड़ा देवांगे, गाड़ी देवांगे, किम्मे ना लेके आई। दे दिए रे, इसका भाई नै धक्के इस ताईं, म्हारे पे थोप दी जमा ए। ए बेशर्म किते की, किते कुआ जोहड़ मिले ना, तो डूब के मर जाए ना। क्यों छाती पे छड़वा कर रखा तन्नै? हम गरीब हैं, इसमें म्हारी के गलती है? अरे गलती तो म्हारी होगी, उड़ै सेहरा बांध के चल गए हमें। एक काम कर, लिकड़ जा आड़ै तै, मैं नहीं राख सकता तन्नै। किसी बात करण लाग रहे हो? मैं किसी बात करूँ हूँ? सही बोल लगी बे। माँ, मेरे लायक सही कोनी कती भी। एक आधा थप्पड़ चटू तो क्यों? मार दे, मार दे, मार दे। बंदा छूट जा। निकल जा, खड़ी हो, खड़ी हो ले। ये तमाशे ना करो मेरा के। कोई ड्रामे ना उठाओ, खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो, निकल। देख नहीं जाएगी पछाड़। ये ठीक नहीं होया तो भाई सेठ नहीं जीने देगा। ये करो। हाय सृष्टि, कित जा है? भाई, मैं तो घर नै जाऊं थी। घर नै जा है? सब राजी खुशी? भाई। रो क्यां तै है? कुछ राजी खुशी ना है। क्या हो गया? वो मैं रविंद्र नै मेरी सासू नै घर तै काढ दी। घर तै काढ दी? उनकी या हिम्मत है? चाल, मैं बताऊंगा उननै, मैं देखूंगा उननै। वो तो बेशरम है। अर हिम्मत भाई इब ना, पिछले 4 महीना तै सहन करण लाग रही हूँ मैं उनकी। अर आज तो उननै हद ए कर दी। उननै तेरै मारे हैं? मारे हैं भाई, इसा कोई दिन ना गया जद उननै मेरे हाड ना तोड़े हों। अर उननै मेरी जरूरत कोनी, बस धन की जरूरत है, धन के भूखे हैं वे। इसा के मांगै हमें, मन्नै भी तो बेरा लागै। कदे टूमां की कहवै हैं, कदे गाड़ी की कहवै हैं, कदे बाइक की कहवै हैं। कोई नहीं, तू घर नै चाल, आ जा। तू मेरे पे बोझ नहीं है, तू मेरी बाहण है अर मैं तन्नै पाल सकूं हूँ, इतना दम है मेरे में। पाली तो भाई तन्नै हूँ माँ बाप के जाणे के बाद, तेरे सिवा कोई कोनी मेरा। कोई नहीं, तू घर नै चाल। मैं उरै आके तेरे ऊपर बोझ नहीं बनना चाहूँ थी, लेकिन भाई मन्नै माफ कर दिए। तू हाथ ना जोड़े बेबे, हाथ तो वे जोड़ेंगे। तू घर नै चाल। यो अंधड़ भी बेरा नी के करके छोड़ेगा। इतना ए भर के ल्याऊं कूड़ा, इतना ए फेर उड़ जा। भाभी! के हो गया? क्यों रुक्के मारण लाग रहा सै? भाभी, भाभी। मेरी भाभी तो तर दी। तेरी भाभी का के करेगा भाई? किमे काम सै तो मन्नै बता, कोन्या वा? माँ, आज मैं डांस में फर्स्ट आया हूँ। सारे साल ये तू भाभी नै सुनाऊं। अरे। ओ, भाभी सै ईद की चांद है, हैं? कौल आई सै? माँ दिखे कोनी तन्नै, जो पाल पोस के और जोड़ कर दिया। के बात? वा घणी लागै किमे? भाभी मन्नै बहुत अच्छी लागै। माँ तो तेरी दुश्मन सै, फेर तो इसका मतलब है। ना, माँ भी अच्छी है माँ। ना भाई, माँ तो अच्छी ए ना लागती तन्नै। Our new बता, किमे भी काम हो, भाभी, भाभी, के घोल के प्यागी वा इसा? किमे ना माँ। किमे तो बात सै मेरा बेटा। ना, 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 माँ, इसी बात कोनी। हाँ, इसी बात ना सै तो ठीक सै। इसी बात कोन्या। गई वा, काढ दी मन्नै घर तै। के तो माँ इसी बात, के बात होगी? के बात होगी? के बात होती हो रही बे, हैं? कसूणी है वा, जब तै इस घर में कदम धरया सै नै, मन्नै को खुशियां का कति ग्रहण ला दिया उसनै। माँ, इसी ना थी मेरी भाभी। तन्नै तो बहुत बेरा आण लागी टिंगर, मन्नै को चुप हो जा ना, मुंह पै इसा मारूंगी तो जाके डोली का लगा के जा करे। कौन है इसी भाभी? जाणो तो इसनै के ठीक सै? ठीक है माँ, मैं भाभी नै मैं ले आऊंगा, मेरा तो नहीं जी लागै उस बिना। तेरा जी कोन्या लागै, तू चाल के दिखा, जो तेरे गट्टे ना तोड़ दूं तो मैं। माँ, गलत करे तू, रोज दे तू मैं, भाभी आई ना जब तक अपने घर में फायदा हो रहा है। रहण दे, घणा ज्ञान ना बांटै, मन्नै बेरा सै, के फायदा हो रहा है, के नुकसान है। चप्पर चप्पर जबान ना मारी जागा। अर पहले इतना ना बोल्या करदा, उसका आ पछोते भी गाड़ी जबान हो रही है जमा ए, चुप ए कोनी होंदा, ना कदे स्यामी ना बोल्या मेरे। रोज देखूं माँ, घर में कलह मचे है। कलह की जड़ तो वा ए थी, वा चली गई। इब देखिए जे एक दिन भी कीड़ी का भी खुड़का हो जाता है। मन्ने तो लागी माँ, मेरा बीजी माँ, कमी थारे में है। माने को चुप हो जा, कमी थारे में सै, इब ताईं तो कदे कमी दिखी ना तने। चले जा तने। वो तो जमा ए किस तरह बोलण लाग रह्या सै। अर गलती तो इसकी कोन्या, मेरी ए सै जो ध्यान ना दिया। कि मैं उसे खाई जांदी बस, वे पट्टी पढ़ ली। अरे ओ लाट साहब, के बात है? हाँ भाई। हाँ भाई, कै दिन बचेगा? ना, बचना क्या होता, मैं ध्यान ना दिया भाई। और ठीक ठाक सै ना तू? ठीक ठाक तो जद होऊंगा, जद पीसे देगा। पीसे? हाँ, पीसे। कै साल हो लिए यार, पेडा कोन लागदे पीसे। भाई, कोई जुगाड़ ना है, तन्ने बेरा है ना। गेली सी मेरा ब्याह था और उस टाइम सारे खर्च हो गए, किमे थे। कोई ना, तेरे पीसे दूध पीऊँ है, ब्याज पे दूंगा भाई के। भाई, मन्ने दूध कोन प्याणा। अर मेरी सुण दोस्त, थारे कर्जे कोन पाटे भाई, अर पाटे भी कित्ते के? जो घर की लक्ष्मी हो ना, वा तो हमने काढ ए दी। भाई, तन्ने बेरा पाट गया इस बात का। अर भाई, मन्ने ना काढी वा, अपनी मर्जी तै गई है। अर जी करा उसनै आ जावैगी, हम के नाटां उसनै आण तै? अरे बेशरम आदमी, इब भी सफाई दे है। पूरा गाम नै बेरा है किस तरह काढी है तमने। अर शर्म कर ल्यो किमे। भाई, शर्म तो घणी आवै है। अरे शर्म आवै तो लिया फिर उसनै, रह गया के? एक बात बताऊं मैं तन्ने, अपणे भी भाण बेटी है, जै अपणी नै कोई काढे तो किसी के दिल पर लागेगी? भाई। अर वा तो गरीब की छोरी थी, किमे लिहाज शर्म हो ना थोड़ी बहुत, तो इब भी मान जाओ। क्यों बसा बसाया घर नै उजाड़ो हो? अरे तो भाई, मेरी माँ ने कहो तेरा और कितने। अरे माँ के ला दे आग। तेरे बाबू की कितनी इज्जत थी, सारी खो दी तमने। तो भाई, किमे लेके तो कोनी आई, चुन्नी हम उढ़ा के लाए थे घर तै, किमे दान दहेज तो लेके आवे। हेलीकॉप्टर ले लो, जिसने अपनी छोरी दे दी ने, उसने सब किमे दे दिया। ये पीछे सी आ रही थी ना, बडाला गाम में 1.61 करोड़ रुपये दहेज दिया था, लेकिन अगला ने वापस कर दिया। बोला, "मन्ने तो छोरी छोरी चाहिए है।" सुक्का 1 रुपये तै रिश्ता करया था। वो भी तो आदमी होंगे, थारै आग लग रही है, क्या ही कमी है थारै? अरे एक बात और सुन ले, जो ये कर्जा तेरे दे रखा है ना, या तेरे बाप की इज्जत थी, उसके कारण दे रखा था। मेरे रुपये दे दिए ना, मन्ने कोई मतलब कोनी थारे घर तै। तो भाई। बसाओ तो थारी मर्जी, और नहीं बसाओ तो थारी मर्जी। तो भाई, किमे मोहलत तो दे मेरे ताईं, कम से कम 1 साल की मोहलत तो देगा। मेरी सुन ले रविंद्र, जब 2 महीने में पीसे नहीं दिए ना, तो उस किले पे कब्जा कर लूंगा मैं, पहला बता दी है। तो भाई, एक एक किल्ला है मेरा, हम यार दाना बिसर रह जावांगे, पीला राशन कार्ड म्हारा कट रहा है पहले तो। थारे में ये बननी अच्छी है, इसी ए बणै जिबे थारे अक्कल लागेगी, अक तम दाना दाना ही मौत हो जाओ। भाई, ठीक सै, 2 महीने में तेरे रुपये दे दूंगा। ठीक सै नहीं, दे दिए, पहला बता दूं हूँ। तो भाई, इतनी इज्जत सै मेरी भी, गाल में गला किस तरह पकड़ा है तू मेरा? अरे इज्जत ही होंदी तो लुगाई ने कोन काढो रे। थारे इज्जत है, पहला थी तेरा बाप जिया करदा जिद, इब कोन्या, खत्म हो ली थारी इज्जत। अर घणी लुगाई की नहीं मान्या करा रे। माँ भाण ये एक रिश्ते बना रखे हैं, लेकिन घर में आदमी की ए चालनी चाहिए। अर लुगाई तो तिरिया चलत रहो यार, उसने के बेरा घर बसाने का, जिस तरह अभी चलावांगे उस तरह चलांगे। ठीक सै भाई। अरे एक बात और बता दूं, कीड़े पड़ेंगे थारे, गरीब की छोरी से दोगे तो। ए, पिट जो गंद, चला जा रे मेरी आंख्या से। और पीसे दे दिए, पहला बता दी है। अड़ा का शर्म ए कोन जमा ए। माँ, माँ। अरे के सै? रोटी ना बनाई आज। भाई, मेरी तो को आसंग ने। आसंग हो तो रोटी बनाई दूं। तू बैठी तो ले, इतनी हिम्मत होगी तेरी। बोल। बोलूं के, घर का काम भी न्यू बिखरा पड़ा है और लोग हैं कर्जा मांगण ला रहे हैं, गाल में गला पकड़े हैं। क्यों? उनको देवांगे, ले रखे हैं तो। के मर रहा सा किमी? न्यू कहे तो कोई ना मानना माँ, और कई दिन झूठ बोलांगे, न्यू बता। तो झूठ के बोलणी सै? न्यू के पीसे होंदे ना, तो कहा वार कोनी, घर आए पुचाया वार। माँ, कोई ना सुणे या बात। अर जब तै थारी बुढ़िया गई है ना, अपने घर में टोटा पड़ गया। ना तो काम में बरकत और ना और फायदा होने लग रहा किमे। ठीक हो बेटा, जब तै वा गई है ना, मेरे भी किमे न किमे होया रह सै। घर तै बीमारी ए ना लिकड़े। मन्ने तो इसा लागे बेटा, बहू घर तै काढ के ना बहुत बड़ी गलती कर दी। न्यू कर, लिया ना उसने मना के ना। ए माँ, के मुँह लेके जाऊं? कितना बुरा व्यवहार करया था, रोज म्हारा पिटाई करया करदे, दहेज मांग्या करदे। मानू बेटा, अक वा बहुत दुखी करी सै आपां ने, फिर भी भली है बहू, अर माफी मांगेगा ने तो आ जाएगी, इसी बात कोनी, इज्जत आली सै। बस मैं ए निरभागी सी हूँ जो उसने समझ ना सकी, उसके माँ ना थी, मैं माँ ना बन पाई उसकी। माँ, किमे कह ले सही, मेरे पै तो सहम जाए ना जावे। ठीक सै, रोटी मैं बना ल्यूँ हूँ, जिसे भी काची पीली बनेंगी, खा लेंगे माँ बेटा। तो न्यू क्यूकर दुखी होगा तू, कितने एक दिन काम चलेगा बेटा? तो माँ, करां के इब? तू तेरी माँ खातर इतना भी कोन कर सके के? मेरी आस कोनी, ना मैं चली जाऊँ रे। देखांगे माँ, सोचूंगा इसके बारे में किमे। के सोचेगा, इस घर का ऊँट मटीला हो जाएगा नू तो। साची कहा करे, लुगाई लुगाई की दुश्मन हो सै। भाभी, मान जा ना, चाल घरां ने। साहिल, किस हक तै चली जाऊं मैं उस घर ने? अर तन्ने बेरा है ना, माँ ने अर थारे भाई ने मैं कितनी बेरहमी तै घर तै काढी हूँ पीट के। भाभी, तेरा हाथ जोड़ूं भाभी, तेरे पैर पड़ूं। ना साहिल, खड़ा हो जा। भाभी, भाभी। खड़ा हो जा साहिल। पड़े, जा तू घर ने जा। रुक जा। तेरे तै नाट दी, मैं एक तलाक ही ना ओड़े कोनी भेजूं। मैं और किते ब्याह दूंगा इन्हें, मगर उस घर में नहीं भेजूंगा। किसी बात करण लाग रहे हो? और किते कित ब्याह दोगे थाम मन्ने? अर छोरी का ब्याह एक ए बार होया करे। और तन्ने ओड़े सारी उम्र पिटवाई जाऊं? भाई, सारा टाइम एक सा ना होंदा, आप सुधर जांगे वे टाइम के साथ। इनका अकल कोन लागे, तू मान जा छोरी। रिश्तेदार, मैं ल्यूं गारंटी, भाभी तो हाथ भी बिठा देना। भाभी, तेरा ही पास है, घर जमा नरक हो लिया है, ज्यादा संभाल ले घर में, माँ भी बीमार पड़ी है। इब लागी थारा अकल, इब बेरा पट गया। अरे साहिल, नरक तो मैं थी जद था, इब तो स्वर्ग होगा वो। माँ कह्या करदी बात बात पे, अक तन्ने नरक बना के धर दिया, नरक बना के धर दिया। इब हो गया होगा सब किमे सही। चल भाभी। भाई। या कोनी जावे, साहिल तू जा। मैं गारंटी लूँ रिश्तेदार। भाई, इस बात कोई बात कोनी, उन्हें मेरी जरूरत है ना, तो मैं उन खातर टाइम खड़ी पाऊंगी। और मन्ने जाण दे भाई। देख लिए, तू अपने पैर पे कुल्हाड़ी मारे छोरी। भाई, मैं अपने पैर पे कुल्हाड़ी ना मार रही, अपना घर बसाण की कोशिश करूँ हूँ। और आप कहो ना दूसरी जगह ब्याह दूंगा, के बेरा भाई, वो इसते भी निकम्मा मिल जा, फिर के कर लूंगी मैं? भाई, सोचे ना, मन्ने जाण दे। ठीक है बेबे, तेरा यो फैसला है तो। चल साहिल। ठीक है, खुश रह बेबे। ठीक है भाई। इसने किमे दिक्कत नहीं होनी चाहिए यार, किमे भी बात हो मेरे तै बता दिए, अगर इब तन्ने किमे भी दिक्कत हो तो, ठीक है? ठीक है। मैं आप देख लूंगा इनने। ठीक रिश्तेदार है। ठीक है। तुम हो तो ना दिक्कत है बेबे ने। आजा भाभी। माँ, माँ, ये भाभी आ गई। भाई, भाभी। बेटा, तू आ गई। माँ, तू इतनी बीमार हो रही, अर तन्ने मेरे तै एक बार बताना भी जरूरी ना समझा। इस मुंह तै के कहूँ मैं, मैंने जो अत्याचार तेरे पे कर रखे, मैं तो माफी मांगण के भी लायक कोना बेटा, पर हो सके तो तू मन्ने माफ कर दिए लाडो। ना माँ, माफी मांगण की कोई जरूरत कोनी। अर थामने के लागे है, थाम एक बार मेरे धोरै बेरा पुचा देंदे तो मैं थामने संभालदी ना के आके? तो सृष्टि, इतनी पराई कर दी के थामने मैं? इस बात का मन्ने बेरा है। अर मन्ने रविंद्र तै कही भी थी कि चल्या जा बहू ने लिया। ना माँ, इनने तो मैं पसंद ए कोनी, ये मन्ने क्यों ले आवेंगे? बस सृष्टि, वो शर्मिंदा ना कर मेरी हरकतां पे, माफी मांगू हूँ, बहुत गलत करया मन्ने थारे गेल। बेटा, पसंद तो इसने तू थी, पर न्यू कहा करे, लुगाई एक इस घर में इसी हो, चाहे वो माँ के रूप में हो, चाहे बाहण के रूप में हो। बस बिघन वे जगाया करे ना। आदमी की इतनी हिम्मत कोनी होया करे कि वो कुछ भी कह देगा। बस मैं इसी निरभाग हूँ जो इसने चढ़ाए जाती बेटा, या नू कहवै है, या धन ना ल्याई, या इसी है। या तो बस कुटेबा हो रहा था, ये पाछे तने कुछ ना कहूँ। ना माँ, आप खुद ने करे रही है। आप खुद ने दोष ना दो। और कोई बात कोनी, बुरा टाइम था वो मेरा, लिकड़ गया, शायद ये भी सुधर जाएंगे। भाई। और सब किमे सही हो जाएगा। लिया, भाभी तो आपने बुरी भली मारे पीटे दे दिले, वाए भाभी है। सही कहे भाई साहिल, फिर आज मैं कसम खाऊं, ना तेरा हाथ उठाऊं तेरे ऊपर और ना किमे दहेज मांगा हम। बस गिल होगी, उसका तो माफ कर दे। ना, किसी बात करो, कोई बात कोनी, छोड़ दो पिछली बात ने। अर माँ, टेंशन ना ले, इब मैं आगी ने, सब किमे सही हो गया। अर खूब सेवा करूंगी अपनी माँ की, थोड़े दिन में ठीक कर दूंगी। न्यू तो मन्ने बेरा से, तू सेवा करेगी। अर बहू तो घर की लक्ष्मी होया करे, जब वा घर तै चली जा ना, तो घर की सारी खुशी चली जाया करे। वो होया है इस घर में। बस इब तू छोड़ के ना जाओगी ना हमने? ना माँ, मैं थमने छोड़ के कित्ते कोन जाऊं। अर थारे बिना के है मेरे धोरे? इसी इसी बहू भगवान सबके आओ।